हे दोस्तों, जोहार। तो आप सब कैसे हो? मैं आपकी दोस्त गुड़िया और बिल्कुल बिल्कुल ठीक हूँ और मैं अपना आज ब्लॉग का स्टार्टिंग थोड़ा सा हिंदी में कर रही हूँ। तो दोस्तों, आप लोगों को कैसा लग रहा है? तो दोस्तों, मैं अपनी क्षेत्रीय भाषा नागपुरी में अपना ब्लॉग स्टार्ट करती हूँ। अगर अच्छा लगे तो प्लीज़ प्लीज़ अपनी दोस्त बी उराव को ज़रूर सपोर्ट कीजिएगा। तो दोस्तों, मोय यहाँ हूँ अपन घर के बाहर यार। मोय जाए रहूँ अपन भतीजा, प्यारा सा भतीजा चीकू के लाने के लिए। तो मोय दोस्तों आ गए हूँ। तो मोय जाए रहूँ ऊ बटे काले की मोर आज छुट्टी है और मोय अपन भतीजा के लाने जाए रहो स्कूल से। तो राव रे मन देख सकंगा कि मोय पढ़ के आ गए हूँ। तो पढ़ के नहीं, मोय अपन भतीजा के लाने जाए रहूँ और मोय आ गए हूँ अपन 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 अब घर और मोर भतीजा स्कूल से आ गलक। मोय जाए रहो आज ओके लेवे के लिए। तो मोय स्कूल से आ गलो फाइनली ओके लेके। ओकर गाड़ी बटे आवेला। तो संगी मने देख सकला, आउच, सच में भारी आहे। तो मैं अब दरवाज़ा खोला हूँ। कहाँ बैग रखेगा? आईडी कार्ड को बैग में। चलो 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 चलो, बैग रखते हैं। तो संगी मने, मोय रख दिलो बैग फाइनली और ये है मोर भतीजा चीकू। निकालो टिफिन, निकालो टिफिन। और यह है मोर आयो। तो मोय स्कूल कर बैग लेके आ गलो और मैं थोड़ा सा थक गलो। मोय जा रहा के लेवे के लिए। हे संगी मने, मोय थक गए हो और मोर ये छोटा सा ब्लॉग कैसन लागलक? अगर बेस लगे तो प्लीज़ प्लीज़ मुझे सपोर्ट करबा। राउर दोस्त कुड़िया और के फिर मिलबो प्यास वीडियो के साथ। तब तक के लिए जोहार।